आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुम्हर घर परिवार के मन बने बने होही। त हमन आ गे हवन अपन भांची गांव ले घर। कल लगभग 12 बजे पहुंच गेन। थोड़किन नरौती कापे गे रहेन, उहाँ ला मतलब भात खाए ला कहिन, त मतलब इहाँ ला खरगहना म भात साग रांध डारे रहिन हे, त दीदी जहा नइ खवाए, ओखरे नाव लेके मना कर देहेन। तहाँ फिर उहाँ चाय वाय पियेन व्यवहार के रूप म। तहाँ फिर घर आएन। तहाँ शायद हमर रहत ले तो पानी उहाँ ला नइ गिरिस, हमर आए के बाद गिरिस होही तेला नइ कहूँ। तहाँ एदे हमर गाँव म पानी वो नइ गिरिस हे, कल मझिन्हा भी नइ गिरिस हे, न रतिहा भी नइ गिरिस हे। आप मन के गाँव तरफ गिरिस के नहीं? अउ देख सकत हा अभी गुंगुर बरसत हवे, एकदम पहाड़ ह मुंदा गे कहूँ दिखत हे, मतलब बादर हर अभी यहाँ जुड़ गे कहूँ लगत हे। जंगल भदरा हवे के नहीं कहूँ लगत हे, देख सकत हा जबकि अतका जंगल भदरा हवे। त आप मन के गाँव तरफ इसने गुंगुर बरसत हे के नहीं बरसत हे? अउ इसे मतलब पानी नहीं गिरत हे अभी त ठीक हे, काबर कि धान ह रोगावत हे। का बोलथे, बक्की बोलथे, वो खावत हे, मतलब ज़्यादा पानी पानी म। अउ कई ठी मतलब इसने बाल ह मरत जात हे, त पानी नइ गिरही बढ़िया, घाम करही टक टक ले, त ओमा के किरुआ उरुआ मन मरही। अउ अगर पानी गिरतेच रही त कहाँ मरही? त हमर गाँव डहर तो दवाई वो नइ सींचन, काबर कि पैसे कौड़ी नइ रहे त। अउ जेखर गाँव डहर सिंचाई के साधन हे, त ओमन रबी फसल लगाथे, अउ बरसाती फसल त ओखर जहाँ पैसा रथे, त ओमन सींचथे। अउ हिरवा मन बढ़िया मतलब फुर्राही, मतलब बाढ़ही वाढ़ही, अउ बढ़िया नार बेमार होही, अउ फूलही फरही। त आज हमर गणेश महाराज ला सातवाँ रोज आय। त आप मन के गाँव तरफ अभी भी गणेश जी हवे कि ठंडा कर डाला, विसर्जन कर डाला, गंगा स्नान बर ले गे हा कि नइ ले गे हा, कि आज ले जइहा विसर्जन करे बर, कि मतलब जागरण, मतलब का बोलथे, आसन डोलइहा। संगवारी हो, मेहर अभी बड़े दाई ला पहुँचा गे रहेंव। बड़े दाई ला पहुँचा के आए के बाद एदे बइला मन ला चढ़ात हों पहर भल, मतलब हमर सहूलियत होही कहिके, मतलब एला छोड़ दे लेबो, तहाँ चरत रही, तहाँ थोड़ा अपन बाइक ला धोए जहूँ। भांची घर गे रहेन, त ओ डहर पानी गिरे त चिखले चिखला हो गे हवे त। अउ देख सकत हा घाम करत हवे। आज एह दूसरइया दिन हो गे, पानी नइ गिरत हे। अउ एदे डोंगरी चढ़त हन बइला ला चढ़ाए बर, त गर्मी लागत हे, पसीना निकलत हे। त आप मन के गाँव तरफ अभी पानी वानी गिरत हे कि मतलब 2 दिन हो गे हे छोड़ दे हवे, कि इसने घाम करत हे कि बदली करत हे? देख सकत ह संगवारी हो, हे गरुआ ह मोर कुर्ता ला खाए बर करत हे। अउ एदे हाथ ला अपन जीभ में ये करत हे, पता नहीं कइसे में अइसना करत हे। अच्छा लगथे का एला? आप मन के गांव तरफ इसने बछिया बइला मन, मोर ख्याल से खजुवाही कहिके एदे आहे, देख सकत हे एदे, ये खजुवा देवत हे त बढ़िया शांत हवे। अउ कतका सुग्घर दिखत हवे। एहा संगी घर के बछिया एक। संगवारी हो, एदे आज फेर झी भांचा मन गे रहिन खीरा लेहला, लेकिन आज जादा नइ धरे कहूँ लागत हे। अउ देख सकत हा, हमर गांव डहर पानी नइ गिरत हे, 2-3 दिन हो गे हवे। बइला गरुआ मन बढ़िया मैदान म बंद ल चरत हवे। अउ साथ म नून भी ला हवे, नमक, फेर मिर्चा नइ ला हे आज, न हरियर मिर्चा नइ ला हे, न लाल मिर्चा नइ ला हवे। ये आज इसने नमक नमक, नूने नून म खवाए खवाए लागत हे। अउ देख सकत हा, इसने खीरा के डिजाइन ला देखा, किसना टेड़गा हवे। सकत हा, आनी बिची के खीरा हवे, आज एको ठी ह सीधा नहीं हवे, टेड़गा पूछी के हवे। संगवारी हो, देख सकत हा, दे भांचा मन खीरा खात हे। आज पूरा दिन भर काम करत हे। अब एक खतरा टूरा ला तो झन पूछा, आगू हथियात हे बड़े बड़े ला।